नायकाष्टकम् एकदन्तं एकदन्तं महाकायं तत्त्वकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विशालाक्षं वन्देऽहं गणनायकम् श्रीगुरुप्रार्थना व्याकुम्भेन्दु ज्ञानशक्ति समारूढः तत्त्वमालाविभूषिता मुक्तिप्रदाता च तस्मै श्रीगुरवे नमः। सरस्वती श्लोकं याकुम्भेन्दु कृशारहारधवला या शुभ्रा वस्त्रान्विता या वीणाधरवरमण्डितकरा या श्वेता पद्मासना या ब्रह्मार्चिता शङ्करा प्रकृतिभि देवे सदा पूजिता सा मां पातु सरस्वती भगवती पार्वती निःशेषतार्यावः। श्रीकृष्ण श्लोकं कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणताः क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। शिवश्लोकं वन्दे शम्भु उमापतिं सुरगुरुं वन्दे जगत्कारणं वन्दे पन्नगभूषणं शशिधरं वन्दे पशूनां पतिं वन्दे सूर्य शशाङ्कवर्णिनयनं वन्दे पशूनां पतिं मुकुन्दप्रियं वन्दे वन्दे भक्तजनाश्रयं च वरदं वन्दे शिवं शङ्करं। हनुमान् प्रार्थनापदम् पहर्तारं धातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। दत्ताष्टकं विश्वं विष्णुमयं स्वयं जनमयं शिवमयं अम्मा వచ్చారాదా సరే శ్రీదేవి శ్లోకం వచ్చా సర్వమంగళ మంగళం